अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना ना भूलें। लहंगा चोली फेंक देले खोली, फेंक देले खोली, फेंक देले खोली। और लहंगा चोली फेंक देले खोली, सजिया पर मीठी मीठी बात कइले, बलम सारी रात कइले, के दहिया उघार बतार सारी रात कइले, बलम सारी रात कइले, लहंगा चोली फेंक देले खोली, फेंक देले खोली, फेंक देले खोली। और लहंगा चोली फेंक देले खोली, सजिया पर मीठी मीठी बात कइले, बलम सारी रात कइले, के दहिया उघार बतार सारी रात कइले, बलम सारी रात कइले, आप सुन रहे हैं मदन मुरारी को, मदन मुरारी को। लगवले लगे खिया दे गाजर हो, और किहली लगवले सेज पे सुतवले फेकले तकिया चादर हो, अनखिया उतर दे सीना से लगवले लगे खिया दे गाजर हो। धइले जुबाना मासी हरे बदाना मासी हरे बदाना मासी हरे बदाना, और धइले जुबाना मासी हरे बदाना मा सजन सारी रात कइले, के दहिया उघार बतार सारी रात कइले, बलम सारी रात कइले, के दहिया उघार बतारा खूब कइले। आप सुन रहे हैं मदन मुरारी को, मदन मुरारी को। पहले से दिया लाल हो, पहली नी होला धर्मत कोरा, पहले धके बुरा हाल हो, मन लेना बतिया कइले दूर गतिया, पहले से दिया लाल हो। मदन मुरारी परले बाबारी, परले बाबारी, परले बाबारी, मदन मुरारी परले बाबारी, रहे पवन से मुलाकात कइले, बलम सारी रात कइले, के दहिया उघार बतार सारी रात कइले, बलम सारी रात कइले, के दहिया उघार बतारा खूब कइले। लहंगा चोली फेंक देले खोली, फेंक देले खोली, फेंक देले खोली। और लहंगा चोली फेंक देले खोली, सजिया पर मीठी मीठी बात कइले, बलम सारी रात कइले, के दहिया उघार बतार सारी रात कइले, बलम सारी रात कइले, के दहिया उघार बतारा खूब कइले।
लहंगा चोली फेंक देले खोली फेंक देले